तो चलते मंदिर सार्कल बुलिक आपण देखे पूरा समुद्र कूल मंदिर टा हाय गाइस बैक टू माय यूट्यूब चैनल मुन्ना भाई ब्लॉग। तो आज आपण मान गोटे नुआ फ्रेश वीडियो लेके आसी। तो चलतु वीडियोटा कौन देखा। तो चैनल को नुआ आसते सब्सक्राइब करूँ, ऑल नोटिफिकेशन ऑन रखु, सर्वप्रथम वीडियो आपण मैंने देखापी। तो वीडियोटी फास्ट टू लास्ट पर्यंत देखूँ, जमा स्किप करूँ ना। वीडियोटी भल लगे गोटे भल कमेंट दे दिंतु। जय जगन्नाथ। आम आसी पहुंच जाइए स्विच गेट पुल जो बाँ साइड स्विच गेट पुल आम से पहुंच जाइए। आप देखिपे स्विच गेट पुल यहाँ मऊसा बर्तमान गार्निश माछ धर देखो पाइलन पाँच छटा खंडे देखिए मऊसा केमती माछ धर बस कौटार मऊसा पकाउछ चिंगुड़ी माने अधारी दे देखिए पकाउन मऊसा एति से धरछन कंटिया देखिए देखते एमती से छाटी बड़ बड़ माछ मऊसा पड़े ना हाँ बड़ कि खाली कंटिया खाली कंटिया बड़ जे पड़े से बेगिटी से चतुर्मासिया मीठा पानी एवटू आमर ये जो जगन्नाथ मंदिर गोटे से केते किलोमीटर 2 किलोमीटर फाइनाली आम आसी पहुंच जाए मोहनपुर आड़िया जगन्नाथ मंदिर। देखिए से मंदिर टा यज्ञ कुंडटा अच्छी तो चलते मंदिर सार्कल बुलिक आपण देखे पूरा समुद्र कूल मंदिर टा देखिए मंदिर टा मस्त बनाई चलतु मंदिर गेट बंद अच्छी तो सार्कल बुलिक आपण देखे आसतु बुलिक देखिए प्रभु जगन्नाथ पुरी आसिक रही आपण देखा मंदिर गेट खोला है नहीं बंद अच्छी देखिए आपण मैंने देखि एक वर्ष पूर्व न्यूज माध्यम तो एक समुद्र दारू ब्रह्म भासी जाता मोहनपुर आड़िया समुद्र कूल लगी तो सही दारू ब्रह्म आसवर मंदिर टी तुला है बर्तमान। तो आपण मैंने देखि न्यूज माध्यम आपण मैंने देखि निहाती
ଦେଖିପାରୁଥିବେ ସେଥିପାଇଁ ଏଇଠି ଜଗନ୍ନାଥ ମନ୍ଦିର ଆମର ବନା ହେଇଛି। ତ ଚାଲନ୍ତୁ ପୁରା ସାର୍କଲ ବୁଲି ଦେଖେଇବୁ। ଦେଖିପାରୁଥିବେ ମନ୍ଦିର ବି କମ୍ପ୍ଲିଟ ସରିନାହିଁ କାମ, ଆହୁରି ବି ବାକି ଅଛି। ମାନେ କଲର ଫଲର ହେନ ଟେନ ମାନେ ଟୁକଟାକ କାମ ଆହୁରି କିଛିଟା ରହିଛି, ପୁରା ବି ସେମିତି କମ୍ପ୍ଲିଟ ହେଇନି। ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ସବୁ ମାନେ ପୁଟି ମରା ହେଇଯାଇଛି ମନ୍ଦିରର। ସାମ୍ନା ପଟ ଟା ମସ୍ତ ହେଇଛି, ଆପଣ ମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ। ପୁରା ଏଇପଟେ ଆଗେ ଯୋଉ ଏଇପଟେ ପୁରା ସମୁଦ୍ର। ଏଇଟା ତାର ମେନ୍ ଗେଟ୍, ଦେଖିପାରୁଥିବେ ମେନ୍ ଗେଟ୍ ଏଇଟା। ଏପଟେ ପୁରା ଫାଙ୍କା ପ୍ଲେସ ଅଛି, ଦେଖିପାରୁଥିବେ ସମୁଦ୍ର ଅଛି। ଜଷ୍ଟ ହାଫ କିଲୋମିଟର ସମୁଦ୍ର। ତ ଏଇଟା ପୁରା ବିଲଟା ଅଛି ଚାରିପଟେ, ଦେଖିପାରୁଥିବେ। ଏ ମନ୍ଦିରର ବହୁତ ରହସ୍ୟ ଅଛି ଏ ମନ୍ଦିର ପାଇଁ। ତ ଏ ରହସ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଜାଣିନୁ, ସେଥିପାଇଁ କିଛି କହୁନି। କାହିଁକିନା ଠାକୁର ଭିଡିଓ ବନେଇବା ପାଇଁ ଏଠି ଦେଉନାହାନ୍ତି। ତ ମନ୍ଦିର ମାର୍ଚ୍ଚ 8 ତାରିଖ। ମାର୍ଚ୍ଚ 8 ତାରିଖ ମାନେ କେମିତି କଣ ମାନେ ମନ୍ଦିର ଟା ହଉଛି ଯୋଉ ହେଲା, ମାନେ କଣ କେମିତି? ବହୁତ ଦିନ ପୂର୍ବରୁ ପାଦ କଲା ସେପଟେ ଏଇ ଜାଗା ଟା ମନ୍ଦିର ସ୍ଥଳୀ ଅଛି। ତାପରେ ଯୋଉ ଜମିର ମାଲିକ ଥିଲା, ସେ ତାଙ୍କୁ ମନ୍ଦିର ଟା ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। ତାରି ଭିତରେ ମନ୍ଦିର ଆରମ୍ଭ ହେଲା ପରେ ସମୁଦ୍ରରେ ଦାରୁ ଭାସି ଆସି ଲାଗିଥିଲା। ମନ୍ଦିର କାମ ଚାଲିଥିଲା। ଯେମିତି ଯାହା ଫଳରେ ଆମର 2024 ମାର୍ଚ୍ଚ 8 ତାରିଖରେ ମୋ ପ୍ରାଣ ପ୍ରତିଷ୍ଠା ହେଲା।